देखो अच्छा 2 लाइन बा बोतल के, 2 गो बॉल बा। अच्छा जे पहले लाइन बोतल के खत्म करी वो बाल्टी में ले जाके डाले के बा। अच्छा ओकरा के हम 500 रुपया इनाम दे। एको गो बोतल लेके जाए के बा। लास्ट में 1 गो बॉल डाले के बा। जे पहले डाल दी ओकरा 500 रुपया इनाम। तो तैयार बड़ा जा? हाँ आय डाले के बाद तो हम स्टार्ट करब 3 गिनम तो चालू कर दे के बाद। चलो 1 2 3 जल्दी जल्दी हाथ जल्दी हो जाओ। एक जल्दी 500 रुपया तो सबसे पहले ही खत्म के लिए हाँ तो इनका के आज हम 500 रुपया इनाम दे लो। मिजाज खुश बालू। हाँ